दुल्हीन, अगर तू स्वामी के उद्देश्य पूछे ले चाहे छो तो हम बता दे छो तोरा। चलिए पुरस्कार की ओर आप है प्रभु के दरबार में नूतन कुमारी व प्रभाकर कुमार श्रीनगर के रहने वाले हैं। प्रभु के दरबार में शानदार 1-1 2 रुपए के पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। चलिए पुरस्कार को आप है प्रभु के दरबार में शिविर दास व देवी देवी मधेपुरा के रहने वाले हैं। प्रभु के दरबार में शानदार 10 रुपए का पुरस्कार भेजे हैं, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी दादा की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। माझी हाँ दुल्हन सामी कते गेल। दुल्हन, अगर सामी के बारे में पूछे छो तो हम बता दे छियो। आओ खेले रहिए धूप रहिए बाबा बाबा आ काटे रहिए ना आ मोने मोने सोचे रहिए हम करब दान। बोलो भैया राम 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 हो बाबा हो विराज बरहत राम में। खेले रहिए धूप रहिए काटे रहिए धान। खेले रहिए धूप रहिए काटे रहिए धान। मोने मोने सोचे रहिए मनवा में सोच रहिए हम करबै दान। बोलो भैया राम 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 सीताराम राम राम सीताराम बाबा हो विराज यही राम में। राम राम हो बाबा हो विराज यही राम में। राम राम हो बाबा हो राम में। माँ जी हाँ दुल्हन, सामी कते गेल। अगर तू सामी के बारे में पूछे छो दुल्हन तो हम बता दे छियो। हे गई धारा मई के चुका मैं के चुका लई। हे गई धारा मई के चुका मैं चुका लई। बेटा के लई के दुनिया बाहर गए। ए बेटा हमारा गेले ए बेटा हमारा गेले मैया दुलारी गेले बहन है। दुल्ही अखन होर बेटा घर से बाहर भागले। बड़की माय हाँ बाबू कई के सीन की कहले? बुढ़वा की कह रहो? पता न बुढ़वा के मिर्गी उठे छे ओहिना करे छे। तोरे बुढ़वा छो के भरि गाँव हमरे बुढ़वा छे रे। आजा हे बता की कहै छै। दुल्हीन कते सामी गेल। एक बात कह दे छियो, हमर बेटा बहुत पॉपीपुर के सीमान तक गेल हेतै दुल्हीन। कंचन काया तोड़ के मालिक कोढ़िया काया बना देलकै। कोढ़ियो बयस पवन के लिख के लिख देलकै। अगर तू अपना घर वाला के घुरबै ले चाहे छो तो तहु घर पर तोरो से के सिंदूर बच जैतौ, हमहूँ बेटा का भय नहीं देखाओ। दुल्हीन ऐ दुल्हन के चाल में जेबो हमर बेटा हाथ लागे नहीं देता। देखने हेबो कि बात भैया जे my बहन जाइए तब फाड़ा बन के जाइए। हे हे तारा बारा मारा न जाइए। हाथ लागे देता। दुल्हन के बेस में दरबार मार के जा पड़ता दुल्हन। ठीक छे माँ जी। ठीक छे दुल्हन जा। तो अपना घर वाला का पॉपीपुर के सीमान से घुरा ली हो। ठीक छे। ठीक छे जा दुल्हन। पागली के ओ ठाकुर जी पागली आहो रूप में हे यो जय मैया समाज बाबा हे हो जय मैं हो स्वामी जी तेरा आई ना जदी ये हो चारी बाई हो। ये हो चारी बाई हो। क्षमा आतपा। हे बाबू सा हे हो तो न संत श्रोमणी श्रोता बंधु लागैये घना घोर जंगल में, ये घना घोर जंगल में सामी के भगवान घना घोर जंगल में बाघ सिंह श्यार सब गुजरई है। आहो भगवान घना घोर जंगल ये बाघ सिंह श्यार सब गुजरई सामी के बाघ सिंह श्यार तो नहीं खा। आहो भगवान कि सामी नदी तालाब में डूब गेल, कि सामी छोड़ के नली खचल। भगवान पोपी नगरी जेबै सासू कहते गे अलक्ष्मी गे कोन कुकर्म क्या कइले। तोरा एते बेटा के पाप बिसा गेल। ऐसे भला भगवान देखै छी स्वामी छै कि चलि गेल। भगवान लागैया स्वामी ये नदी तालाब में डूबि तऽ नहि गेल। ठाकुर जी अजय भैरनान स्वामी के देखने पली। हे बाबू भैया आशा। श्रोता स्वामी लागैया नदी तालाब में डूब कर मर नहीं। कुछ देर देखिए स्वामी ये घना घोर जंगल में कने गेल। भगवान के कारायई ठाकुर जी ए हो जय मई पापी पूरा हे जय ससुरा। स्वामी स्वामी बाबूसा मुसाफिर के घुरावे लो कॉपी के सीमा नहीं है तो कोई दे दे तो चल चल। धर्मराज भगवान के कौल उड़े 12 वर्ष बतिया बन गेली तो कोई आगे चल गए। ला गई है सामी ये घना घोर जंगल में छोड़ के भाग आए तू घराल। स्वामी। स्वामी या मोन रह कि घर कहबर में छोड़ ए ए दुलारी घर कहबर में छोड़ चल कथी ले गौना करल हो घर कहबर में छोड़ भागल जाए ई अबलाई। मिया एक दिन धर्मराज भगवान पापी नगरी में विपत दलकई कनचान शरीर तोर कोरिया निरवान कलकई गात पार बाराबरी। धर्मराज भगवान बन के लिए लिख लिखे बिना याद बिना जल बिना सुख खिलाप के ए दुलारी स्वामी जाब पोपी के याद करै छी अगदी लहर ते।